नाज़रीन शिकारपुर खां असां ब्रेकिंग न्यूज़ शेयर कंदा हलूं त औरत ने आवाज़ में ॻाल्हाए माण्हुनि खे अगवा करण समेत मुख़्तलिफ़ संगीन ॾोहनि में मुलविस जवाबदार हीरदीन तेगानी पुलिस मुक़ाबले में मारिजी वियो आहे। वधीक तफ़सीलात वठूं था सचाई न्यूज़ के नुमाइंदे वाजिद लोहर खां। जी वाजिद, आगाह कजो तफ़सीलात खां। जी बिल्कुल ही अहम खबर का के आगाह क्यों पिया खानपुर एसएसपी शिकारपुर तनवीर तुनियो जी हिदायतुनि ते खानपुर तालुके जे नाबरकोट थाने जी हद कचे जे गड़ी तेगे वारे इलाइक़े में पुलिस जो एसएचओ अब्दुल शकूर लाखा जी अगवाणी में पुलिस जे ॾोहारनि में मुबीना मुक़ाबलो थी पियो, जंहिं में औरतां ने आवाज़ में माण्हुनि खे अगवा कंदड़ हीरुद्दीन तेगानी मारिजी वियो। पुलिस लाश पोस्टमार्टम लाइ इस्पताल आंदो वियो। होॾां एसएचओ नाबरकोट जो चवणु हुयो त मारिजी वियल ॾोहारी हीरुद्दीन तेगानी पारां कुझु अरसो अॻे माण्हुनि खे औरतां ने आवाज़ में अगवा करे भुंगो एवज़ आज़ाद कंदो हुयो ऐं पुलिस मथां थियल हमलनि में भी मुलविस रहियो आहे। वाजिद अली लोहर, डिस्ट्रिक्ट रिपोर्ट, सचाई न्यूज़, शिकारपुर। नाज़रीन कुछ वक्त पहिरियां औरतां ने आवाज़ में ॻाल्हाए माण्हुनि खे अगवा कंदड़ इन हीर जेको हिन वक़्तु पुलिस काउंटर में पुलिस मुक़ाबले में मारिजी वियो आहे। इन खां सिंधड़ी वेब न्यूज़ जे CEO रहीम लाड़िक ॻाल्हि ॿोल कई। अचो त उहा ॻाल्हि ॿोल अव्हांखे ॿुधण। हाँ तव्हां अचो था नथा अचो पिया, अचो ना, असां तव्हांजो इंतज़ारु कयूं पियूं। जेको आहे त असां कमकार छॾियूं, तव्हांजे इंतज़ार में बीठियूं आहियूं। तव्हां एतिरी देरि लाइ आहे? हा अचो। हा न इन स्टाफ ते लही करे पोइ तव्हां ॿुधायो त असां पोइ तव्हांखे रस्तो ॾिसियो, तव्हां सिधा अचो रस्ते सां, पोइ हेॾां असां लिखियूं अचूं थियूं न। टैक्सी आ रही है वाले टैक्सी कीअं अचेव थो न रस्ते में, अथव हेॾो असां बीठियूं साम्हूं, तव्हां ॾिसंदव तव्हां टैक्सी वारो छोकिरो असां मोकिलियूं थियूं। हा न तो कुझु न चवंदो, उहो त किराए वारो आहे न। हा किराए वारो थी, बसि उनखे किरायो असां हिते ॾेई छॾींदो, तव्हांखे खणी अची करे असांजे घर लाहींदा। प्यार में कीअं फसाईंदा माण्हू खे उहो ॿुधायो। हा तव्हां अचो, पोइ असां तव्हां सां हलंदी शादी कंदीसीं न। कोर्ट ते ज़रूरु चढ़ंदीसीं, कोर्ट ते। न बाबा खां कुझु न आहे, बाबा जो असां कुझु न, असां पसंदि शादी कंदीसीं। न निभाईंदुमि तोसां छो। हा प्यार में कीअं फसायो था माण्हुनि खे? प्यारो त हा ॾे चुमी भले ॾे। हा हिते ईंदुमि साम्हूं, मां ॾिस त केतिरी तोखे चुमी ॾियां थी, मुंहं खां वठी सॼे बदन ताईं चुमी ॾियां थी। हा तूं मुंहिंजे सीने ते लेटंदे, मां तुंहिंजे सीने ते लेटंदमि। सॼी राति तोसां प्यारु कंदमि न। हा न बाबा खे ॿिए कमरे में पाईंदासीं, पाण अकेला पवंदासीं। उहे प्यार में अचनि पिया, जे प्यार में अचनि था त उहे वापसि बि थियनि पिया, त उहे पंहिंजो ॾेई करे हिसाब त उहे वापसी थियनि पिया। अचनि प्यार में पिया, को ज़बरदस्ती नथो करे पियो त हिकिड़ो ज़बरदस्ती कयूं था तव्हां अचो, या उन्हनि खे असां घरों वञूं था, उहे घरों बि नथा वञनि, उहे अचनि पंहिंजे प्यार में फासनि था। उन मां घणो भुंग घणो थो वरितो वञे उन प्यार जे जेको शादी लाइ अचनि था हिते। उहे त शादी जो हिसाब ॾेई करे त वञनि था न। तक़रीबन को ॾे थो लख ॾे थो, को 50 ॾे थो, को घटि बि ॾे थो। अच्छा हिन वक़्त ताईं घणा माण्हू आया आहिनि हिते औरतां जे आवाज़ में जेके? उहो ख़ुदा ॼाणे थो, इहे सॼी क़ौम ॻाल्हाए थी। ईअं न आहे त छड़ो असां ॻाल्हायूं था, नालो असांजो बदनाम आहे, बाक़ी सॼी क़ौम ॻाल्हाए थी। ईअं न आहे त छड़ो असां ई ॻाल्हायूं। अच्छा को यादगार ॿुधायो असांखे जेको तव्हां ॻाल्हायो हुजे मोबाइल ते कंहिं माण्हू सां ज़ैफ़ानी आवाज़ में? जी हाणे कीअं ॻाल्हाईंदा हो ज़ैफ़ानी आवाज़ में? मूंखे तव्हां क़ाबू कयो। तव्हांखे क़ाबू? हा मां कीअं तव्हांजी मोहबत में अची वञा? तव्हां मुंहिंजी मोहबत में अची वेंदो त हाणे औरताणे हिसाब में चवंदो त उन में तव्हांखे औरताणे आवाज़ में ई ॿुधायो खणी, जीअं मां तव्हां सां प्यारु कयां। हा मूं तव्हां सां प्यारु थी कयां ते तव्हां ईंदो त मां शादी कंदुमि। तव्हां मूंसां शादी करणु चाहियो था न, त तव्हां सां प्यारु कंदुमि। जे हाणे तव्हांजी दिलि चवे थी त तव्हां अचो, जे तव्हांजी दिलि नथी चवे त न अचो। अच्छा जॾहिं माण्हू अचनि था हिते खे रस्तो सिधो ॿुधाईंदासीं, उहे पाण ईंदा हलिया मोटरसाइकिल ते। किथां किथां माण्हू आया आहिनि? इहे अचनि था सखर आहे या कराची आहे, उतां अचनि। जंहिंखे न ख़बर हूंदी उहे ईंदा, जंहिंखे ख़बर हूंदी त उहे त न ईंदा। न घणा माण्हू हिन वक़्त ताईं तव्हां क़ैद कया आहिनि? असां वटि सिर्फ़ु 2 आया। कहिड़ा कहिड़ा? जी कहिड़ा कहिड़ा 2 आया, किथां जा? कराची जो ऐं हिकु घुटकी जो। घणा पैसा वरितव हुन खां? हिकु 50 ॾेई वियो ऐं हिकु लख ॾेई वियो। उनखे पुलिस छॾियो, तव्हां छॾायो या पाण विया? न उहे पाण विया। पुलिस जो ईंदी आहे तव्हां वटि, चवंदी आहे त पैसा तव्हांखे ॾियूं था हिननि खे? न पुलिस असां वटि न आई आहे कॾहिं बि। तव्हांखे घणो अर्सो थियो आहे इहो कारोबार कंदे?
इहो तकरीबन असांखे 2 महीना 2.5 3 थिया हूंदा। हाणे छा सूरत हाल आहे इलाइक़े जी? हाणे चुपचाप लॻी पई आहे।